काहे रोके ती आशीष भाई के जा दे ने बार तबे ने कमाई तो भाई इनके चुमा चटनी होलो बढ़िया से की वही से रोक ले तू आशीष भाई के जाए हो अंधेरी कोठरी में फिर से। हाँ आशीष भैया बढ़िया से चुमा चाटी कर ले, एकदम जतरा उतरा बना ले, ठीक है कोई दिक्कत ना होना चाहिए, ज्यादा मन बौड़ा तो बहन के डीम डाम भी कर लेना। बात तो सही है दौड़ना तो पड़ता है। कौची कहीं भौजी सैया ड्राइवर के कौन काम करे कहीं जी हमरो बताई जड़ी तबे ने मजा आइता। ए भौजी ए माम घोप घाप करे लगे जी के बात ये बार बार बोले आगे बोले ने कौन काम कर ले तो बहन के काम तो करिए गेल टीम डा ट्रकवास तो ये करता हो सिर भाई तो कौची कहीं एक बोरा चार उतारने की घरे पर जी। भौजी जमुई और नवादा के रोड से तो आशीष भाई बता दें कोची कोची घाटल हो ललका उजर का पेंट और सब किना जी तरह के बारे में। मौका लगा बना दी का भौजी आशीष भाई के कंगना तो चूड़ी तो लाठी तो भाई इनके साया बिलस पेंट और सब तू खराबे लगनी है का। कौची भौजी पहले शिकारिया ले चले तो काहे फिर तू देवी ने डिम डाम करे ले वही से। बड़ा हरामी हो बेटा। ए भौजी मेकमी से बढ़िया तरह तो पतंजलि कंपनी के जी बाबा रामदेव कंपनी वाला लगा के देखी एक बार नीचे से ऊपर तक लाल है तो थोड़ा तो। गर्मी कुल पाउडर में तो कुछ कर भौजी बुतरू को लगावे वाला है। गाल कोची भौजी नीचे ऊपर भी गोर होई तो बढ़िया से लगाई है, पसीना चल तो गर्मी है तो ओकरो लगा ली है बता दे सुखा दे तो नीचे ऊपर वाला। ये भगवान क्या जुल्म है भाई। बात वीडियो खत्म हो गए है, मजा आवे तो दोस्त के पास में शेयर कर देनी है, ओकरो में आई टनटना दे ही वीडियो दिखा के समय नहीं है भाई। सपोर्ट करें चैनल सब्सक्राइब करके कई चैनल पे ऐसे वीडियो आते रहा।